अहो बा भाग्यवा आहो कौन ते जन्म के हो आहो चूका हमरा ओ चू चुका लई आहो पाटना नगर में आहो भगवान आगे माँ आइयो आगे साता के नागे आगे याजू का जानम है ए लईने आहो नाई आता ए हो आने हरिणिया मधुमान सिज गेलो, जल्दी से भोजन लगा दो। बाबा आप अपने भोजन के लिए तैयारी करियो बाबा। चलिए पुरस्कार को है। अपने आसन ग्रहण करियो बाबा। आप है परमात्मा के दरबार में मनीष बाबू जी की तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन तैयार भए गेलो? हाँ बाबा, भोजन के सामग्री तैयार है, अपने भोजन करेला आसन ग्रहण करियो बाबा। ठीक है हरि सेवक, जल्दी करो। चलिए पुरस्कार बैठियो कोड है। बाबा। आप है परमात्मा के दरबार में गोलू कुमार जल्दी से भोजन बड़ी लगा दो। श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दाने दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबा अब अपने भोजन करियो बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ बाबा। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखे है। बाबा कौन एहन संत छे कि हरिदास के दरवाजा पर बैस के भोजन करते बाबा? कौन एहन संत के हम जेबे दल देले बाबा कि चलियो हमरा दरवाजा पर भोजन करबे? कोई संत नहीं आबि सकैया बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। एमे संत के जरूरी नहीं है हरि सेवक। बाबा 2 मूर्ति हम, 3 मूर्ति तू। बाबा हम सब मूर्ति में नहीं आवे छे बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जितना हम कहे छे उतना तू कर। अगर तू 5 जगह परोसा न लगेबो तो हम भोजन न करबो। बाबा अपने ज्योतिष के पंडित लागे छे, जाति के ब्राह्मण छे बाबा। हम जाति का धर्म जाति डोम से सरकार केना अपने के साथ में बैस के भोजन करबे? कहीं पटना नगर के नर नारी देखते कते हरिदास पागल त नहीं भए गेलै कि ब्राह्मण के साथ में बैस के भोजन करैये? हरि सेवक। हाँ गुरुदेव। जे श्रद्धा दिल से भक्ति करैये उ जात पात से बेरल न जाइए। बाबा हाँ अपने भोजन क्या लियो, हम दोनों प्राणी बाद में भोजन क्या लेबे सरकार? हरि सेवक। हाँ गुरुदेव। 5 जगह परोसा लगवा और 5 मूर्ति भोजन करो। गुरुदेव हरिनिया बाबा कहिए 5 जगह भोजन लगावा हरिदास, तब हम भोजन करबा तोरा दरवाजा पर। स्वामी। हाँ हरिनिया। एक ते संसार से बेटा गेलै। एह आजुए सत चली जईता। पिया हुआ जईता है पटना पूरा ये नगर। सातई के कारण माँ हे स्वामी एते बड़ा दुख भेलै हे। यह सतई के कारण माँ, यह सतई के है कारण माँ। स्वामी जताए है धर्मा सहे। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ बाबा। बहुत ही काम कर रहल छै हरि सेवक। हरिनिया अगर 5 जगह भोजन नहीं लगेबो तो बाबा उठ के दरवाजा से चल जेतो। जल्दी से भोजन लगा दो 5 जगह। ठीक है स्वामी। जल्दी से भोजन लगा दो कि बाबा भोजन करके अपना दरवाजा से चल जेतो। राही राही याद गया भैया। पटना के पूरा नगर। हरि सेवक। हाँ गुरुदेव। चलो बैठो। बाबा ठीक छे, हम दोनों प्राणी बैस के भोजन क्या ले छियै बाबा। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे खरीनिया, चलो बैस के भोजन क्या ले छियै, नहीं तो बाबा भोजन नहीं करता। ठीक छे बाबा, वैसे छे अपने भोजन के शुरुआत करियो बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। एक मूर्ति घट रहल छा हरि सेवक। एक मूर्ति घट रहल छा बाबा। अपना चारों मूर्ति भोजन क्या लिया बेटा, बाद में भोजन क्या लेते बाबा। बेटा कत गेलै? बेटा बड़ी दूर खेले ले चल गेले बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। बेटा खेले गेलै? हाँ गुरुदेव, बहुत दूर चल गेले खेले ले बाबा। तो ठीक छै, बेटा के आवाज लगबो बाबा। हाँ अपना चारों मूर्ति भोजन क्या लियो बाबा, बेटा बाद में एते तो खा लेते बाबा। महावीर जी ई भोजन नहीं करते, चलो बाबा अपने भोजन करियो बाबा, हम आवाज लगाबै छी बाबा। जल्दी तू बेटा के आवाज लगबो। तू काला बेटा खेले गेले बोलो ने तू। हाँ बाबा। तो ठीक छै, बेटा के आवाज लगबो। ठीक छै, अपने बैसो बाबा। हरिनिया बाबा कहिए हरिदास बेटा गलत खेले त आवाज लगावत तोहर बेटा कत छौ? स्वामी। हाँ हरिनिया। आप कौन जवाब देब? हरिनिया जब बाबा के कहल पड़ते काम का धरो, चलो आवाज लगा दे छियै, अगर नहीं एले तो कहबे बाबा बड़ी दूर चल गेले। अरे बेटा संसार में रहते तब तो स्वामी। अगर बाबा कही आवाज लगा बड़े, चलो लगा दियो। ठीक छे लगाबू बेटा, नहीं तो कहबे बाबा बड़ी दूर चल गेले खेले। हाँ ठीक छे, चलू आवाज लगा दे छियै। लगाबू बेटा बेटा। लगावा हरिनिया आवाज। जोर से लगाबू स्वामी, बेटा इस संसार में रहते तब। बेटा बेटा हरिनिया बाबा कत चल गेलो हरिनिया? बाबा बाबा हरिनिया बाबा कत चल गेलो? हरिनिया स्वामी सत्य रही वाला के बाबा नहीं रहिए स्वामी, घर के देवता धर्मराज बाबा रहिए। बात ठीक कह छो हरिनिया, अगर सत्य नहीं रहती हो तो संसार में नाम नहीं लेती हो कोई, अब बेटा भी संसार से चल जाती हो। आह भगवान, ऐ कलयुग में ठाकुर जी एहन सत्य एहन परीक्षा कोई सेवक से नहीं ली। स्वामी। हाँ हरिनिया। सत्य सही कहिए कि सत्य के नैया संसार में कभी नहीं डूबी। हरिनिया सत्य के नैया डगमग है लेकिन लुप्त नहीं होई छे हरिनिया, याद रखियो संसार में। स्वामी। हाँ हरिनिया। भगवान हो। चलो हेलो सब देखलिए। अब हमरा सबके समय दियो रेस्ट करे के, सुबह फिर हमरा सब 9-10 बजे से समय लेबै। गुजारिश छै सब माँ बहन से जइयो और 9-10 बजे आबियो सब आदमी। सुबह में हमरा सब समय लेबै। आब दसरो पंजार बाबा सब छै, ओकरो समय होना चाहिए नहीं। मामा माचिया है बसल जो मामा या रहे। बोलो बोलो सुबेदार मीरा साहिब की जय। बोलो बोलो जग करा निवाले की जय। बोलो बोलो अपने माता पिता गुरुदेव की जय।